जवन तारा लागता उहे हमरो लागता। जवन ई फोटो देखला के बाद से माने तारा लागता उहे हमरो लागता भाई। तो सबसे पहले बात करी कि ये चीज़ के इंतजार हमनी के बड़ा दिन से करतनी सन कि पवन सिंह ज्योति सिंह साथे बैठे लो, साथे खाना खाओ लो, साथे घूमो लो। पवन सिंह के फिल्म शूटिंग होखे ओइजा ज्योति सिंह जास, पवन सिंह के गाना शूटिंग होखे ओइजी जास। काराकाट से चुनाव जब पवन सिंह लड़स तो साथे चुनाव प्रचार करस। लेकिन भैया ई चीज़ के इंतजार बहुत दिन से बा आ ये चीज़ के इंतजार करत करत ई फोटो जैसे आइल ह भैया दिल गदगद हो गइल ह आ पूरा दिल एकदम खुश हो गइल ह। सबसे पहले नमस्कार, कैसन मानी रउआ सब, उम्मीद करतनी अच्छा हो खब। रउआ लोग ई इंतजार करतनी, साथे साथे हमनियों के इंतजार करतनी सन कि पवन भैया के घर परिवार बस जाओ। एक बीचे जौन बा कि सब मामला सही हो गई रहे, सारा लोग खुश हो गई रहे, सारा लोग बहुत गदगद रहे कि भाई चला और कुछ ना तो हमारे अब पावर स्टार, हमारे जो भोजपुरी के टावर हैं उनका घर परिवार बस गया। लेकिन बीच में एक बाइक न्यूज आयल कि फिर से ये दोनों जना के बीच में विवाद हो गई बा। ये दोनों जना के अंदर फिर से जौन बा कि उ चीज़ आ गई बा जौन चीज़ पहले रहे। हम ई नहीं कह जब फलवा दोषी रहे आ चिनलवा जौन बा कि सही रहे ना, दोनों जना दोषी रहे आ दोनों जना सही रहे। लेकिन ई जैसे फोटो आयल है जौन डिस्प्ले पर हुआ सबके दिखता, ई फोटो देखला के बाद से भैया हम तो बहुत पहले खुश भइनिया। खुश भइला के बाद से ये फोटो के तह तक जाए के कोशिश करनी है कि भाई ई फोटो आइल बा तो ई फोटो ऐसे आ ना गइल हो, ये फोटो के पीछे जरूर कोनो कारण होई। तो भाई हम पता कैनी है बहुत करीबी लोग से, बहुत अच्छा मतलब जे सारा चीज़ के इन्फॉर्मेशन रखेला वो लोग से। तब फाइनली पता चलल है जे भाई ई जौन फोटो बा एकरा के क्रिएट कइल गइल बा। काहे कि ये फोटो के हाथ जौन बा ई दूसरा केहू हीरोइन के लागता कि केकर आप पते नहीं के चलत। आ एमे जौन बा कि ज्योति सिंह के अटैच कइल गइल बा। हम तो कहतनी ये झूठ के सही हो जाओ, माने ये झूठ जौन बा एकरा के सही साबित कर दिया जाओ, ये सही हो जाओ जे ज्योति सिंह पवन सिंह एक साथ, ज्योति सिंह पवन सिंह एक साथ दिखे लागे लो। तो भाई हमनी सन के अचंभव में जौन ए बारा पड़तानी सन उ चीज़ दूर हो जाई। ई चीज़ जौन कि सारा लोग अपन सोशल मीडिया पर सारा लोग जौन बा कि वो मतलब ना होला कि एगो विवाद के जरिया बनल बा, ई चीज़ खत्म हो जाओ। जितना लोग पवन सिंह पर उंगली उठावता ओहू लोग के जौन बा कि सारा लोग के जवाब मिल जाई। लेकिन ये चीज़ होई कब, आखिर कब ई चीज़ कइल जाई? तो भाई ये चीज़ के इंतजार आज भी बा हमनी के। ई जौन फोटो तार लोग के दिखता ई फोटो पूरा फेंक बा, ए पर हमनी के कोनो सच्चाई नहीं बता सकत ना सच्चाई में बा। काहे कि भाई हमनी सन के खासकर रउआ सब नेक्स्ट भोजपुरी अगर देखत हो कम, चाहे नेक्स्ट न्यूज NB देखत हो कम, आ चाहे म्यूजिक डायरेक्टर बी बबलू वाला चैनल देखत हो कम, आ चाहे अदर जौन चैनल बाड़ी सन चुलबुली बा और भी कई गो चैनल बा जौन आप हमरा के रउआ सब देखत हो कम, तो वो सब चैनल पर एक गो स्पष्ट बात रउआ सबके पता चलत हुई कि कौनो डाउट वाला चीज़ रहेला पवन सिंह के बारे में तो ओकरा के कन्फर्म क के आदमी बतावेला। तो रउआ सब हकीकत जान ली, एकदम कन्फर्म जान ली कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह के फेक फोटो है, एमे कोनो सत्यता नहीं है। हमनी के कोनो सत्यता ए पर करत भी नहीं सन, काहे कि ई फोटो जोड़ल है, ई फोटो AI के है। बाकी जितना लोग वीडियो देखा था सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के काल एगो पोस्टर आवे वाला बा। अब पोस्टर कौन आवता जैसे आई तैसे तार लोग के अपडेट दियाई। पावर स्टार पवन सिंह के कई गो गाना जौन बा कि सावन के रिलीज करे के तैयारी कर दियल गइल बा, जल्द से ओकरो के रिलीज कइल जाई, ओकरा बारे में भी अपडेट बतावल जाई। बाकी वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर ली, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। भोजपुरी के हर एक खबर हुआ सब जाने ली बेबाक तरीका से चैनल पर मिलेला, तो इसे सब्सक्राइब करके रखें तो फटाफट जौन बाकी हुआ सबके नोटिफिकेशन मिली आ फटाफट रउआ सब न्यूज़ देखें। बाकी वीडियो के शेयर करी, चैनल पर नया बनी सब्सक्राइब करी। नमस्कार।